नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बाटे आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। तो भैया बिहार में नगर निगम चुनाव का दूसरा चरण का मतदान होखे वाला बाटे और एके लेके प्रचार प्रसार जोर शोर से चल रहल बाटे। लोकसभा और विधानसभा की तर्ज पर बिहार में ए दफा मेयर का भी चुनाव प्रचार हो रहल बा। फिल्म अभिनेत्री अक्षरा सिंह रविवार के नगर निगम के मेयर प्रत्याशी गरिमा शिकारिया खातिर चुनाव प्रचार कैली। वहीं सोमवार के बेतिया में ही नगर निगम की मेयर प्रत्याशी सुरभि घई का चुनाव प्रचार करे खातिर भोजपुरी अभिनेता खेसारी लाल यादव पहुंच गई न। खेसारी के रोड शो में बड़हन संख्या में स्थानीय लोग सड़क पर उतर गईल। ऐसे लेके कुछ देर खातिर जनजीवन अस्त व्यस्त भी हो गईल और आसपास ठेला लगावे वाला लोग के भी काफी नुकसान हो गईल। वहीं खेसारी यादव द्वारा सुरभि खातिर सुप्रिया सिनेमा चौक से छावनी, पुरानी गुदरी गली, बाग, लाल बाजार, सागर पोखरा, कलेक्ट्रेट होते हुए पिपरा चौक तक रोड शो कल गई। रोड शो के दौरान भोजपुरी गाना गा के मेयर प्रत्याशी सुरभि घई खातिर लोग से वोट देवे खातिर अपील कई न। खेसारी लाल यादव के देखे खातिर अपने छत पे लोग चढ़ गईल। खेसारी का हाथ हिला के अभिवादन कईल गईल। चुनाव प्रचार के अंतिम दिन लोग के अंदर उत्साह देखकर कई तरह का प्रतिक्रिया भी सामने आ रहल बाटे। नगर में तरह तरह का चर्चा भी हो गई बाटे। आप सबके बतावत चली कि विदित सुरभि घई बिहार के पूर्व मुख्यमंत्री रेणु देवी का रिश्तेदारी में पतोही है। लेकिन भैया खेसारी लाल के रोड शो के वजह से ओइजा के दुकानदारन के भी काफी नुकसान भइल बाटे। आप सब भी सुनी कि ओइजा के दुकानदारन के द्वारा का कुछ कहल गइल बाटे। कैसे क्या हुआ है? उधर से भीड़ आया है, लोग पूरा माल छीन दिया, लोग हमारा पूरा अनार लूट के ले गया है। कौन सी भीड़ थी? कैसी भीड़ थी? भीड़ वो रैली थी। किसका रैली था? क्या बोलते हैं, सुरभि घई का रैली थी, राहुल कुमार का। और भीड़ आया, पूरा माल छीन दिया, लोग नुकसान कर दिया, लोग ले गया। कितने का नुकसान हुआ होगा? कम से कम 3-4 किलो सेब गया है, अनार गया है और संतरा गया। अच्छा, मतलब उनके समर्थकों द्वारा लूट लिया गया। पूरा माल रोड पर छिटा गया। फिलहाल ये खबर में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल रहें इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार। इन खबर चैनल को सब्सक्राइब करें।